इयां है कि मारवाड़ में केवावत है, ज्यांरी जीमे बाजरी बांरी बजावे हाजरी, पण घाट घाट रो पाणी, मुख मुख री बाणी, मुंडे मुंडे री बाणी हुणे जण ठा पड़े, पेरी पेरी रो रस न्यारो है। रावळ मालदे जी बाबा रामदेव जी महाराज समझाया बाने के देखो, पेरी पेरी रो रस है नी जिको न्यारो है। कड़वा नीम निंबोलिया ज्यांरी मीठी, नीम खारो कितो हुवे, बाकी बेटी फेर बा निंबोली लागे री जिकी बड़ी मीठी हुवे भला। हाँ, इण वास्ते हमें परभाती भजन है, धूपिया री तैयारी करो, जोत रो समय होण लाग रियो है। इण वास्ते सगळा ही एक शंकर भगवान रो भजन, बूढ़ा बडेरा जवान आदमी बैठा है, रीति रो काम रीति रिवाज हो जावणो जरूरी हुवे, क्यों भगवान री बेळा है। रात भर आपां हगळा ने याद करिया, पण हमें परभाती भजन मांयने शंकर भगवान ने याद करना जरूरी है। देवों के देव महादेव, देवों के देव महादेव। आ माया सब संसार में है जिकी महादेव जी री है शरणो। जितनी भी सिद्धि होड़ी है, जितना भी देवी देवता होड़ा है, इण मांयने आसण गुरु गोरखनाथ जी महाराज रो, सिद्धि है शंकर भगवान री। आसण केरो लागे? गुरु गोरखनाथ जी महाराज रो। गुरु गोरख साचा, पिंड है काचा, हनुमान रा बाजे डंका तो झाड़े में लागे पंखा। झाड़ो देवे नी तो गुरु गोरखनाथ जी महाराज री, शंकर भगवान री सिद्धि लागे भलो। लाल नेत्र गोरे बदन प्रभु भस्मी लगावत अंग। शिव जी थारी जटा बीच में बह रही छै गंग। हो बह रही छै गंग, साथ में भूतों का टोला। पार्वती के पीवे पीवो नित भंग का गोला। शिव दाता समान नहीं रे विपत विदारण हार। लजिया म्हारी राखजो शिव नंदी के असवार। शंकर भगवान भोळा, पहली भोळा, बाकी हमें होशियार हो गया है, क्योंकि हमें भगत होशियार हो गया तो डोकरे देख बेटे भोळापणे में की फायदो कोई नहीं। हाँ, ये हिसाब तो भोळियो भोळियो करता करता लोग गिड़के चाढ़ दिया गया। हमें शंकर भगवान होशियार हो गया है, आदमी बड़ो होशियार हुयो है, कदी शंकर भगवान रो नाम ही को ले नी, क्योंकि शंकर भगवान बम भोलेनाथ होता और भांग पी लेता और पाछा पलक में बैठ जावता, पलक उघाड़ता तो भांग पी लेता। ए शंकर भगवान रा भगत है। हाँ, हूँ समझ गयो, डिपार्टमेंट सोनो रे पछे, सटाप है। जय हो। तो शंकर भगवान ने भोळा देख पणा और पार्वती जी कह्यो, बाबा, ई हिसाब थे रेवो नी जणे तो बेड़ा पार पड़े कोनी मन। क्या? के थे तो कणी तो समाधि में बैठ जाओ और कणी कैलाश पर्वत जा परा, कणी बूटी पी परा, समाधि लगार बैठ जाओ, बस म्हारो धणी कुण होवे? के थे ओ नानजी ऊभो है नी, ईरी सेवा करो। बोले, ओ ई फोटो भरी जो ऊभो, सर्विस को होड़ी नी ईरी। ईरी मन तो बेकार करनी पड़े। तो देख पार्वती, बात या है। पार्वती जी कहे, बाबा, बात इयां, कोई बियां ज्यादा ही थाने है तो मने मारे पीरे पहुंचा दो और हम काई है। पीरा आलो नाम लियो नी तो शंकर भगवान री कम जची। यार आदमी री कम जमे जाए, लुगाई घर री लिछमी होया करे भलो। मोट्यार लुगाई लिछमी होया करे, मोट्यार लुगाई रे लिछमो होया करे। जे लिछमी कदी मतो कर कह दे नी पति देव मने पीर पहुंचा दो, बंदो माथो हिलावे 5 किलो रो। हाँ। पीर तो मरियो को भेजो, चाहे की हो जाए, हाँ, पीर तो को नी, हूँ चाहे साउंड दगाउण जाऊं, बाकी पीर को मेलूं नी, चाहे की हो जाए। तो शंकर भगवान पार्वती ने कह दे, पार्वती जावणो अठे कोनी। तो पार्वती एक दिन ऊथी पड़ा के, शंकर थाने कह के जीभ मारी घसगी, थारे साथ चलूंगी, आ बात मारे जचगी। शंकर भगवान के, धीरे धीरे बोल गवरजार, तू है मारी राणी। अरे अब के गुना माफ कर दे, बोलिया मीठी बाणी। के अब क्या बोला, थे टाळ करो। के शंकर भगवान, ये ना करो ना, तीज 12 महीना एक करावे। अरे भाई हावणिया बडोड़ी। अरे पछे तीज रो अगर पीर नहीं भेजो तो बाबा पछे क्यों तो हूँ थारे लारे भाई। शंकर भगवान के, एड़ो पछे आगे बैर में पछे काई कर लियो। बाबा तो हागणी है के। तो इर वास्ते शंकर भगवान बहुत भोळा होता। लेकिन दयालु दीनानाथ होता, शंकर भगवान ही था, माया देवड़ी होती, भस्मासुर जैड़ा राक्षस होता, हैं? और बचनां में आ गया जण के डोकरा, बचन दो। के बचन है, बोल मांग, क्या चाहिए तेरे को? बोले महाराज, वो हाथ आळो कड़ो है नी जिको दे दो। के अले, इयां ठा कोनी, ओ पैंकड़ थारा ही बोलाई पाछा। पण शंकर भगवान वो दे दियो बचनां में। और ज्यां ही भस्मासुर वो कड़ो लियो तो बी कड़े रे मायने शक्ति होती भला। और वो कड़ो भस्मासुर रे हाथ में आयो और शंकर भगवान मन में विचार करियो, ले भाई, मौत आ गई जिके में कोई फर्क कोनी। अब आगे शंकर भगवान है, लारे भस्मासुर। भगवान विष्णु मन में विचार करियो, रे भोळियो बाबो तो भळे ही पेचां में आ गयो, पण हमें करां काई? जण के है भगवान कृष्ण है जिको मोहिनी रूप धारण करियो और आगे शंकर भगवान, लारे भस्मासुर, बीच रे मायने दर्शन दीनो। अर हेलो करियो, रे भस्मासुर है, बाबे लारे क्यां दौड़ो हो? के बोले, बाबे ने भस्म करणो। के भस्म कर, करो काई? कड़ो थारे कने है, कणे कर दिया। हवा विते में तो थाने ठा भक्ति रो भंग कितो होवे आदमी। सिर्फ 2 मिनट रो होवे आदमी, एक पलक झपे, जितरे में भक्ति भंग हो जाया करे भलो। माळा रे मायने आपां कोई आदमी बैठा, थोड़ो ध्यान हट गयो तो बा माळा तो गई लारली गळी। ईरे वास्ते हमेशा ध्यान राखणो कि सिद्धि है शंकर भगवान री, आसन है गुरु गोरखनाथ जी महाराज रो, धूणो है जिको गुरु गोरखनाथ जी महाराज रो। ईरे वास्ते इस बात रो आज है जितना ही धूणा चेतन होवे है, तो शंकर भगवान देखो एक समय रे मायने भगवान कृष्ण रो जलम होवे, बिण टेम रे मायने जोगी रो रूप धारण कर पणा आवे जद ओ भजन गावे, देखो रे रावळिया जोगी द्वारे मेरे आयो रे। और परभाती भजन है, बूढ़िया आदमी गाया करता, बहुत पुराणा भजन है, कम मिले, पण आजकल जरे ही कम है, देसी चीज कम जरे, देसी बाजरी कम जरे, देसी घी है जिको कम जरे, देसी बात है जिकी कम जरे। कोई कहते नहीं कि कोई ज्ञान री बात कहते, महाराज ठहरो ठहरो, इने दो कनी माइक, तो जल्लो गाय हणे, इने दिया हूं। तो ईरे वास्ते ई बात रो ध्यान राखणो जरूरी है कि भजन भजन रे हिसाब हूं होया करे भला। कई के महाराज खंथावळ करो तो भजन काई पाणी मांकर काढ़ थोड़ी देणो, जो ले भाई ले दिया, फुर्ती राख। कैलासा से अरे चले शिव शंकरी, अरे अंग भभूति रमायो रे, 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 ओ रमायो अंग भभूति। गावणो दोरो बहुत है भक्तो। रागी पागी पारकी बिरला रे घर होय। ए हरेक रे घरे को लाधे, एक तो राग करण आळो, एक पगों री पारख करण आळो। ए हरेक रे घरे नहीं जलम्या करे, बहुत कोई बड़ा भाग होवे जिको रे घरे ए जलम्या करे। पण माळा रो बड़ा भाग है, देख लो। है? माळा ही के, ए माळा पति देवी मोटियार है जिका ही गावण आळा है। अरे अंग भभूति लगाया रे, सैलेसी नाग बावड़ी, अरे नंद घर अलख जगायो रे, देखो रे रावळियो जोगी। अरे द्वारे मेरे आयो रे, देखो रे रावळियो जोगी। अरे हाँ, ले विगस्या नंद राणी आई रे, अरे मोतिया थाळ भरायो रे, ले विगस्या घर, अरे जावो जोगी, अरे तू मेरा लाल डरावी रे, देखो रे। अरे ना चाहिए तेरा हीरा मोती रे। हाँ भाई शंकर। अरे ना चाहिए धन माया रे, थारे लाल का अरे दर्श करा दो। अरे शिव काशी से आयो रे, अरे देखो रे जावलियो जोगी, द्वारे मेरे आयो रे, देखो रे जावलियो जोगी। हरे ले बालक नंद रानी आई, आई रे। अरे कर अचल री छाया रे, कर दर्शन शिव होया मगन में। पछे सिंगी नाद बजाया रे, देखो रे जावलियो जोगिया। अरे पांच प्रतिमा शिव ने दीनी। अरे शिव कैलाश ने आया रे, सूर कहे दिन मात जसोदा। जुग जुग जीवे तेरा लल्ला रे, देखो रे रावलियो जोगी राम। बोलो शंकर भगवान की, मोर मुकुट बंसी वाले की। तो जिण टेम में भगवान कृष्ण रो जन्म होवे, तो शंकर भगवान कैलाश पर्वत ऊपर बैठा विचार करियो, भाई आज त्रिलोकी रे नाथ रो अवतार है, जण हालां दर्शन करने वास्ते। तो मन में विचार करियो, ई रूप में तो हालां कोनी, दिगंबर कोई दूसरो रचना करां। ई भजन रो सारांश है। तो शंकर भगवान आज का जोगी रो रूप धारण करियो, एड़ो कमंडल झोली लटका अपना चारा खानी, और छोटो मोटो टाबर देखे तो छाती फाट मारे जेड़ो ढंग। बाबो बेवता तो लारे कुत्ता भूसता, एड़ो रूप बणा अपना बठूं रवाना होया। कृष्ण भगवान जको कांई जलमता ही रोवणा शुरू हो गया, चुप रहे कोनी। अठीने शंकर भगवान उण कांकड़ रे मायने पग धरे और कृष्ण भगवान रोता ही तो चुप हो गया, नींद ही आ गई। मन में विचार करियो रे माता यशोदा, भाई आज कानो म्हारो कियां सूतो है, इता तो नींद को लीनी, ना पाड़ोसियां ने लेवण दी। विचार कर पणा और शंकर भगवान बड़ो जोगी रो रूप धारण करोड़ो, कांकड़ में पग धरियो, भगवान कृष्ण ने नींद आई। और माता यशोदा मन में विचार करियो, अब थोड़ो जाऊं पाड़ोस में सखी सहेलियां कदी हथाई को करी नी। हगळाई ओळबा दे, भाई बेटो थारे ही होयो है, भळे केरे ही होयो है। माता यशोदा सखी सहेलियां कने बैठा हथायां करता, आपरी सुख दुख री घर बीती बात करता। और अठीने शंकर भगवान जोगी रो रूप धारण करोड़ो नारायण नारायण करता करता नंद जी रे द्वारे आपणा अलग जगह हेलो करियो, कोई माई बाई हुए तो बारे आवे, आवड़े साधु री सार लेवे। अब ज्यां ही शंकर भगवान री आवाज सुणी और माता यशोदा मन में विचार करियो, लो भाई आज आपां रे द्वारे महाराज आया है। तो साधु संत केरे घरे आवे तो बीने कदी खाली नहीं काढणो चाहिए। आपरो गिरस्ती रो धर्म बणे, पांच आंगलियों रो पुन करणो चाहिए, होवे जेड़ो तार थी हाथों दान करणो चाहिए, क्योंकि भगवे भेख को प्रणाम है। भगवे भेख ने प्रणाम करां, कर्म जाणे और वो उसका धर्म जाणे। लेकिन आपां आपरो धर्म है जिको है कि आपां भगवे भेख ने आव आदर करां। तो जिण टेम में शंकर भगवान अलख जगाई तो माता यशोदा। अब बी राज घराणे रे मांयने कोई भिक्षा री कमी थोड़ी होती सजना, सोने रा परात भरपणा हीरा पन्ना हूं लेर आया। अर ले केयो, बाबा लो आ भिक्षा, ले भिक्षा नंद राणी आई, भर मोतियां रो थाळ। अर ले भिक्षा कर जाओ जोगी, तू मेरा लाल डराया रे, देखो रे रावळिया जोगी द्वारे मेरे आया रे। अब बे हीरा पन्ना देखिया और शंकर भगवान मन में विचार करियो, माई रे मन में कोई फर्क है। भाई देखियो कोई महाराज आवड़ा भिक्षा घालता रे, धन रा लोभी है जिका बुआ जाई। शंकर भगवान के, देख माँ, ना तो थारे भिक्षा रो भूखो आयो, ना चाहिए तेरा हीरा पन्ना, ना चाहिए धन माया, और थारे लाल का दर्शन करा दे, मैं शिव काशी से आया। थे देखो लो भाई, अठे कठी फिरता फिरता महाराज आ गया। अबे कोनी तो महाराज कठूं पधारिया हो? के कैलाश पर्वत हूं। कैलाश पर्वत रो नाम लियो नी, जण माता यशोदा लग गया, मन में विचार करियो, आज डोकरो जोगी रो रूप धारण कर भगवान कृष्ण रा दर्शन करने वास्ते आवड़ा है। तो बाबा थारो ओ रूप देख ही नी, मारो कृष्ण भळे दिन को सुवे न के नींद में। अब करां काई? तो माता यशोदा विचार करे, शंकर भगवान कहो, देखो माई, जब तक मैं भगवान रा कृष्ण का दर्शन नहीं करूं, तब तक अठूं 1 इंच इन बिन को होऊंगे। जण के राजा जोगी अग्नि जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत। जल जोगी जमराज अगन से अलबत डरना, अर भूल चूक महाराजां रो भरोसो कदे ना। माता यशोदा मन में विचार करे के भाई बाळ हठ, एक तो बाळक हठ पकड़ ले नी, जण मायतां ने कीं न कीं बीरो राजी करनो पड़े मन। तिरिया हठ, लुगाई हठ कर ले नी, आदमी ने हाथ ऊपर करा दे, इतो बीरो हठ होवे, जोगी हठ। साधु संत।